8 मई 2022 नै गुलजार का एक गाणा रिलीज होया था जिसका नाम था आंचल, अर उसके बाद गुलजार के फैंस नै गुलजार के आण आळे गाणे की बाट है कई दिन तै। बीच बीच में खत्री भाई की गेल फोटो अर वीडियो स्यामी आई थी जिसमें गुलजार खत्री के स्टूडियो में जा रह्या था अर फिल्म की भी अपडेट आई थी, पर गाणे की कोए अपडेट देखण नै ना मिली थी। पर ईब थोड़ी सी अपडेट अर वाइब मिली है, जिसकी बात इस वीडियो में करांगे। छानी आळे नै अपणे इंस्टाग्राम अकाउंट पे एक स्टोरी लाई थी जिस पे लिख रह्या है, "गेट रेडी टू डांस", अर फेर भोले बाबा आळा त्रिशूल दिखे है। अर बस इतनी ए चीज देख के यो बेरा लागे है कि इबके नै नाचण आळा गाणा आणा है जो कि भोले बाबा पे हो सके है। ऊँ तो गाणे के बारे में और कुछ बेरा ना लाग पाया, पर फेर भी अंदाजा लाणे की कोशिश करांगे। पाछले साल 4 अगस्त नै छानी आळे का सिंपल लाइफ गाणा आया था भोले बाबा पे, जिसमें खत्री भाई का म्यूजिक था। अर ईब सी छानी आळा फेर तै खत्री की गेल दिखे है, तो पॉसिबिलिटी है कि यो गाणा भी खत्री गेल हो। ईब बात करां हां रिलीजिंग डेट की। अनाउंस तो ना हुई है, पर इसका भी अंदाजा लावांगे। 2021 में सामण 25 जुलाई तै लाग्या था अर गाणा सामण के महीने में आया था। अर इस साल यानी कि 2022 में सामण 14 जुलाई तै लागेगा, तो चांस है कि 14-15 जुलाई के आसपास यो गाणा आपां नै देखण नै मिल ज्या। बाकी एग्जैक्टली तो पोस्टर रिलीज होण के बाद बेरा लागेगा। इस वीडियो में बस या छोटी सी अपडेट थी। राम राम।